मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। साढ़ा मुल्ख इ'नें दिनें इक बक्खी बरखा दा नंद लै'रदा ऐ, तां दूई बक्खी हिंदुस्तान दे हर कोने च कुसै ना कुसै चाल्ली कन्नै उत्सव ते मेले, देआली तक्कर सब किश इ'यै चलदा ऐ। ते शायद साढ़े पुरखें रितु चक्र, अर्थ चक्र ते समाज जीवन दी व्यवस्था गी बखूबी इस चाल्ली कन्नै ढालेआ ऐ जे कुसै बी हालात च समाज च कदें बी मंदा नेईं आवै। पिछले दिनें असें लोकें केईं उत्सव मनाए। कल हिंदुस्तान भर च श्री कृष्ण जन्म महोत्सव मनाया गेआ। कोई कल्पना करी सकदा ऐ जे कनेहा व्यक्तित्व होग जे अज्ज हजारें ब'रें परैंत बी हर उत्सव नमांपन लेइयै औंदा ऐ, नमीं प्रेरणा लेइयै औंदा ऐ, नमीं ऊर्जा लेइयै औंदा ऐ ते हजारें ब'रें पराना जीवन ऐसा जे जेह्ड़ा अज्ज बी मुश्कलें दे हल आस्तै मसाल देई सकदा होऐ, प्रेरणा देई सकदा होऐ। हर कोई व्यक्ति श्री कृष्ण हुंदे जीवना चा मजूदा समें दियें समस्याएं दा हल तुप्पी सकदा ऐ। इन्नी समर्थ होने दे बावजूद बी कदें ओह् रास च रमी जंदे हे, तां कदें गऊएं बश्कार ते कदें ग्वालें बश्कार, कदें खेढ-कूद करना ते कदें बंसरी बजाना। पता नेईं किन्नी बन्न-सबन्नताएं कन्नै भरोचे दा एह् व्यक्तित्व, बड़ी मती समर्थ दा धनी, पर समाज शक्ति गी समर्पित, लोक शक्ति गी समर्पित, लोक संग्राहक दे रूपै च नमें कीर्तिमान गी स्थापित करने आह्ला व्यक्तित्व। दोस्ती कनेही होऐ तां सुदामा आह्ली घटना कु'न भुल्ली सकदा ऐ? ते युद्ध भूमि च इन्नी सारी महानताएं दे बावजूद बी सारथी दा कम्म स्वीकार करी लैना, कदें चट्टान चुक्कने दा, कदें रुट्टी दे पत्तल चुक्कने दा कम्म, यानी हर चीज च इक नमांपन जेहा मसूस होंदा ऐ। ते इस करियै अज्ज जिसलै में तुं'दे कन्नै गल्ल करा करना, तां में दो मोहन आह्ली बक्खी मेरा ध्यान जंदा ऐ। इक सुदर्शन चक्रधारी मोहन, तां दूए चरखाधारी मोहन। सुदर्शन चक्रधारी मोहन यमुना दे कंढे गी छोड़ियै गुजरात च समुंदरै दे कंढै पर जाइयै द्वारिका दी नगरी च स्थिर होए ते समुंदरै दे कंढै पर पैदा होए दे मोहन जमुना दे कंढे पर आइयै दिल्ली च जीवन दे आखरी साह लैंदे न। सुदर्शन चक्रधारी मोहन होरें उस बेल्ले दे हालात च ज्हारें ब'रें पैह्ले बी युद्ध गी टालने आस्तै, संघर्ष गी टालने आस्तै अपनी बुद्धि दा, अपनी जिम्मेदारी दा, अपनी समर्थ दा, अपने चिंतन दा पूरा-पूरा इस्तेमाल कीता हा। ते चरखाधारी मोहन ने बी ते इक ऐसा रस्ता चुनेआ अजादी लेई, मनुक्खी मुल्लें दे जतन लेई, व्यक्तित्व दे मूल तत्वें गी समर्थ देऐ, एह्दे लेई अजादी दी जंग गी इक ऐसा रूप दित्ता, ऐसा मोड़ दित्ता, जेह्ड़ा पूरी दुनिया आस्तै अजूबा ऐ, अज्ज बी अजूबा ऐ। निस्वार्थ सेवा दा म्हत्तव होऐ, ज्ञान दा म्हत्तव होऐ, जां फ्ही जीवन च सब्भै उतार-चढ़ाव दे बिच मुस्कुरांदे होई अगड़े बधने दा म्हत्तव होऐ, एह् अस भगवान कृष्ण हुंदे संदेश थमां सिक्खी सकने आं। ते इस्सै करियै ते श्री कृष्ण जगत गुरु दे रूपै च बी जाने गे न। कृष्णम वंदे जगत गुरुम। अज्ज जिसलै अस उत्सवें दी चर्चा करा करने आं, तां भारत इक होर बड्डे उत्सव दी त्यारी च लग्गे दा ऐ। ते भारत गै नेईं, पूरी दुनिया च बी ओह्दी चर्चा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, में गल्ल करा करना महात्मा गांधी हुंदी 150वीं जयंती, 2 अक्तूबर 1869, पोरबंदर समुंदरै दे कंढै पर, जिसी अज्ज अस कीर्ति मंदर आखने आं, उस लौह्के जनेह् घरै च इक व्यक्ति नेईं, इक युग दा जन्म होआ हा, जिसनै मनुक्खी इतिहास गी नमां मोड़ दित्ता, नमें कीर्तिमान स्थापत करवाई दित्ते। महात्मा गांधी हुंदे थमां इक गल्ल म्हेशा जुड़ी दी रेही, इक चाल्ली कन्नै उं'दे जीवन दा ओह् हिस्सा बनी दी रेही, ते ओह् ही सेवा, सेवा भावना, सेवा दे प्रति जिम्मेदारी नभाना। उं'दा पूरा जीवन दिखचै तां दक्खनी अफ्रीका च ओकड़े समुदायें दे लोकें दी सेवा कीती जेह्ड़े नस्ली भेदभाव दा सामना करा'रदे हे। उस युग च ओह् गल्ल लौह्की नेईं ही जी। उ'नें ओकड़े करसानें दी सेवा कीती जिं'दे कन्नै चंपारण च भेदभाव कीता जा'रदा हा। उ'नें ओकड़े मिल मजूरें दी सेवा कीती जि'नेंगी उचित मजूरी नेईं दित्ती जा'रदी ही। उ'नें गरीब, बेसहारा, कमजोर ते भुक्खे लोकें दी सेवा गी अपने जीवन दी सभनें थमां बड्डी जिम्मेदारी मन्नेआ। रक्त पित्त दे सरबंधै च किन्नी गलत धारणा हियां। ओकड़ी गलत धारणाएं गी खत्म करने लेई आपूं रक्त पित्त कन्नै ग्रस्त लोकें दी सेवा करदे हे ते अपने जीवन च सेवा दे राहें मिसाल पेश करदे हे। सेवा उ'नें लफ्जें च नेईं, आपूं जीयै सखाई। सच्चाई दे कन्नै गांधी हुंदा जिन्ना अनत्रुट रिश्ता रेहा ऐ, सेवा दे कन्नै बी गांधी हुंदा उन्ना गै कदें बी नेईं त्रुट्टने आह्ला सरबंध रेहा ऐ। जिस कुसै गी जेल्लै बी, जित्थै बी लोड़ पेई, महात्मा गांधी सेवा आस्तै सदा मौजूद रेह्। उ'नें ना छड़ा सेवा पर बल दित्ता, सगुआं ओह्दे कन्नै जुड़े दे आत्म सुख उप्पर बी जोर दित्ता। सेवा लफ्ज दी सार्थकता इस्सै मायने च ऐ जे उसगी नंद दे कन्नै कीता जा। सेवा परमो धर्मा, पर कन्नै-कन्नै उत्कृष्ट नंद, स्वांतः सुखाय, इस भावना दी अनुभूति बी सेवा च छपी दी ऐ। एह् बापू हुंदे जीवन थमां अस खरी चाल्ली समझी सकने आं। महात्मा गांधी अनगिनत भारतवासियें दी ते आवाज बने गै, पर मनुक्खी मुल्ल ते मनुक्खी गरिमा आस्तै इक चाल्ली कन्नै ओह् दुनिया दी आवाज बनी गे हे। महात्मा गांधी हुंदे लेई व्यक्ति ते समाज, मनुक्ख ते मनुक्खता इ'यै सब किश हा। भामें अफ्रीका च फिनेक्स फार्म होऐ जां टालस्टाय फार्म, साबरमती आश्रम होऐ जां वर्धा, सभनें थाह्रें पर अपने इक अनोखे अंदाज च समाज संवर्धन, कम्युनिटी मोबिलाइजेशन उप्पर उं'दा म्हेशा बल रेहा। एह् मेरा बड़ा गै सौभाग्य रेहा ऐ जे मिगी पूजनीय महात्मा गांधी हुंदे कन्नै जुड़ी दी केईं म्हत्तवपूर्ण थाह्रें पर जाइयै नमन करने दा मौका मिलेआ ऐ। में आखी सकनां जे गांधी सेवा भावना कन्नै संगठन भावना गी बी बल दिंदे रौंह्दे हे। समाज सेवा ते समाज संवर्धन, कम्युनिटी सर्विस ते कम्युनिटी मोबिलाइजेशन, एह् ओह् भावना जिसी असें अपने व्यवहारिक जीवन च आह्नना ऐ। असल मायने च इ'यै महात्मा गांधी होरें गी सच्ची श्रद्धांजलि ऐ, सच्ची कार्यांजलि ऐ। इस चाल्ली दे मौके ते बड़े औंदे न, अस जुड़ने बी आं, पर क्या गांधी 150 इ'यां गै आइयै चली जा? असेंगी मंजूर ऐ क्या? जी नेईं देशवासियो, अस सब्भै अपने आपै कोला पुच्छचै, चिंतन करचै, मंथन करचै, सामूहिक रूप कन्नै गल्लबात करचै। अस समाज दे होरनें लोकें कन्नै मिलियै, सभनें वर्गें कन्नै मिलियै, सभनें उमरी दे लोकें कन्नै मिलियै, ग्रां होऐ, शैह्र होऐ, मर्द होऐ, जनानी होऐ, सभनें कन्नै मिलियै समाज लेई केह् करचै? इक व्यक्ति दे नातै में ओकड़ी कोशशें च केह् जोड़ां? मेरी तरफा वैल्यू एडिशन केह् होऐ? ते सामूहिकता दी अपनी इक ताकत होंदी ऐ। इस पूरे गांधी 150 दे कार्यक्रमें च सामूहिकता बी होऐ ते सेवा बी होऐ। की नेईं अस मिलियै पूरा म्हल्ला निकली पौचै? जेकर साढ़ी फुटबाल दी टीम ऐ, तां फुटबाल दी टीम फुटबाल ते खेढै गै, पर इक अद्धा गांधी हुंदे आदर्शें मताबक सेवा दा कम्म बी करगे। साढ़े महिला क्लब न। आधुनिक युग दे महिला क्लब दे जेह्ड़े कम्म होंदे न, ओह् करदे रौह्ङन। पर महिला क्लब दियां सब्भै स्हेलियां मिलियै कोई ना कोई इक सेवा दा कम्म किट्ठे रलियै करङन। बड़ा किश करी सकने आं। कताबां किट्ठियां करचै परानियां, गरीबें गी बंडी देचै, ज्ञान दा प्रसार करचै। ते में मन्नना जे शायद 130 करोड़ देशवासियें दे कोल 130 करोड़ कल्पना न, 130 करोड़ उपक्रम होई सकदे न। कोई सीमा नेईं ऐ। जो मनै च आवै, बस सद इच्छा होऐ, सद हेतु होऐ, सद भाव होऐ ते पूरी चाल्ली कन्नै समर्पण भावना दी सेवा होऐ, ते ओह् बी स्वांतः सुखाय, इक अनन्य नंद दे एहसास लेई होऐ। मेरे प्यारे देशवासियो, किश म्हीने पैह्लै में गुजरात च दांडी गेआ हा। आजादी दे आंदोलन च नमक सत्याग्रह, दांडी, इक बड़ा गै म्हत्तवपूर्ण टर्निंग प्वाइंट ऐ। दांडी च में महात्मा गांधी होरें गी समर्पित भलेआं आधुनिक इक अजैब घर दा उद्घाटन कीता हा। मेरी तुसें गी गुजारिश ऐ जे तुस बी औने आह्ले समें च महात्मा गांधी हुंदे कन्नै जुड़ी दी कोई ना कोई इक थाह्र दी यात्रा पक्क गै करो। एह् कोई बी थाह्र होई सकदी ऐ, जि'यां पोरबंदर होऐ, साबरमती आश्रम होऐ, चंपारण होऐ, वर्धा दा आश्रम होऐ ते दिल्ली च महात्मा गांधी हुंदे कन्नै जुड़ी दी थाह्र होऐ। तुस जिसलै ऐसी थाह्रें पर जाओ तां अपनी फोटुएं गी सोशल मीडिया पर सांझा जरूर करो, तां जे होर लोक बी उं'दे शा प्रेरित होन ते ओह्दे कन्नै अपनी भावनाएं गी व्यक्त करने आह्ले दो-चार वाक्य बी लिखो। थुआढ़े मनै दे अंदरा उठदी भावना कुसै बी बड्डी साहित्य रचना थमां मती ताकतवर होग। ते होई सकदा ऐ अज्जै दे समें च तुं'दी नजरी च तुं'दी कलम कन्नै लिखे दे गांधी दा रूप शायद एह् मता सार्थक बी लग्गै। औने आह्ले समें च बड़े सारे कार्यक्रमें, प्रतियोगिताएं, प्रदर्शनियें दी योजना बी बनाई गेदी ऐ। पर इस सरबंधै च इक गल्ल बड़ी मजेदार ऐ, जेह्ड़ी में तुं'दे कन्नै सांझी करना चाह्न्नां। वेनिस बाइनाले नांऽ दा इक बड़ा मशहूर आर्ट शो ऐ, जित्थै दुनिया भरै दे कलाकार औंदे न। इस बारी वेनिस बाइनाले दे इंडिया पैवेलियन च गांधी जी हुंदी यादें कन्नै जुड़ी दी बड़ी गै इंटरस्टिंग प्रदर्शनी लाई गेई। एह्दे च हरिपुरा पैनल्स चेचे तौरा पर दिलचस्प हे। तुसेंगी चेता होग जे गुजरात दे हरिपुरा च कांग्रेस दा अधिवेशन होआ हा, जित्थै सुभाष चंद्र बोस हुंदे प्रेसिडेंट चुने जाने दी घटना इतिहास च दर्ज ऐ। इ'नें आर्ट पैनल्स दा इक बड़ा गै खूबसूरत इतिहास ऐ। कांग्रेस दे हरिपुरा सत्र थमां पैह्लै 1937-38 च महात्मा गांधी होरें शांति निकेतन कला भवन दे साबका प्रिंसिपल नंदलाल बोस होरें गी साद्दा दित्ता हा। गांधी जी चांह्दे हे जे ओह् भारत च रौह्ने आह्ले लोकें दी जीवन शैली गी कला दे राहें दस्सन ते उं'दी इस कला दा प्रदर्शन अधिवेशन दे दौरान होऐ। एह् उ'ऐ नंदलाल बोस न जिंदा आर्ट वर्क साढ़े संविधान दी शोभा बधांदा ऐ, संविधान गी इक नमीं पंछान दिंदा ऐ। ते उंदी इस कला साधना ने संविधान दे कन्नै-कन्नै नंदलाल बोस होरें गी बी अमर बनाई दित्ता ऐ। नंदलाल बोस होरें हरिपुरा दे आलै-दुआलै दे ग्रां दा दौरा कीता ते अखीरै च ग्रामीण भारत दे जीवन गी दर्शांदे होई किश आर्ट कैनवस बनाए। इस अनमोल कलाकारी दी वेनिस च जबरदस्त चर्चा होई। इक बारी फ्ही गांधी जी हुंदी 150वीं जन्म जयंती पर शुभकामनां दे कन्नै हर हिंदुस्तानी थमां कुसै ना कुसै ध्येइये दी में मेद करना। देसै लेई, समाज लेई, कुसै होर लेई किश ना किश करना लोड़चदा ऐ। इ'यै बापू गी खरी, सच्ची, प्रमाणिक कार्यांजलि होग। मां भारती दे सपूतो, तुसें गी चेता होग जे पिछले किश ब'रें च अस 2 अक्तूबर थमां पैह्लै लगभग 2 हफ्ते तक्कर मुल्ख भरै च स्वच्छता ही सेवा अभियान चलाने आं। इस बारी एह् 11 सितंबर थमां शुरू होग। इस दौरान अस अपने-अपने घरें थमां बाह्र निकलियै श्रमदान दे राहें महात्मा गांधी होरें गी कार्यांजलि देगे। घर होन जां गलियां, चौक चौराहे होन जां नालियां, स्कूल कालेज थमां लेइयै सभनें सार्वजनिक थाह्रें उप्पर स्वच्छता दा महा अभियान चलाना ऐ। इस बारी प्लास्टिक उप्पर चेचा जोर देना ऐ। 15 अगस्त गी लाल किले परा में एह् आखेआ जे जिस उत्साह ते ऊर्जा दे कन्नै 125 करोड़ देशवासियें स्वच्छता लेई अभियान चलाया, खु'ल्ले च शौच थमां मुक्ति लेई कम्म कीता, उस्सै चाल्ली असें कन्नै रलियै इक्कै बारी बरतोने आह्ले प्लास्टिक दे इस्तेमाल गी खत्म करना ऐ। इस मुहिम गी लेइयै समाज दे सभनें तबकें अंदर उत्साह ऐ। मेरे केईं बपारी भ्राएं-भैनें हट्टियें च इक तख्ती लाई दित्ती ऐ, इक प्लेकार्ड लाई दित्ता ऐ, जिस पर एह् लिखे दा ऐ जे गाह्क अपना थैला कन्नै लेइयै गै आवै। एह्दे कन्नै पैसा बी बचग ते पर्यावरण दी हिफाजत च ओह् अपना योगदान बी देई सकङन। इस बारी 2 अक्तूबर गी जिसलै बापू हुंदी 150वीं जयंती मनागे, तां इस मौके पर अस उ'नेंगी ना छड़ा खु'ल्ले च शौच थमां मुक्त भारत समर्पित करगे, सगुआं उस दिन पूरे देसै च प्लास्टिक दे खलाफ इक नमें जन आंदोलन दी नींह् रखगे। में समाज दे सभनें तबकें गी, हर ग्रां, कस्बे च ते शैह्रै दे बसनीकें गी अपील करना, हत्थ जोड़ियै विनती करना जे इस ब'रै गांधी जयंती इक चाल्ली कन्नै साढ़ी इस भारत माता गी प्लास्टिक कचरे थमां मुक्ति दे रूपै च अस मनाचै। 2 अक्तूबर खास ध्याड़े दे रूपै च मनाचै। महात्मा गांधी जयंती दा दिन इक खास श्रमदान दा उत्सव बनी जा। मुल्खै दी सभनें नगरपालिकां, नगर निगम, जिला प्रशासन, ग्राम पंचैत, सरकारी, गैर सरकारी सब्भै व्यवस्था, सब्भै संगठन, इक-इक बसनीक, हर कुसै गी मेरी गुजारिश ऐ जे प्लास्टिक कचरे गी किट्ठा करने ते इसी जमा करियै रक्खने लेई उचित व्यवस्था होऐ। में कारपोरेट जगत गी बी अपील करना जे जेल्लै एह् सारा प्लास्टिक कचरा किट्ठा होई जा, तां इसी उचित तरीके कन्नै खपाने लेई अग्गें औन, खपाने दी व्यवस्था होऐ। इसी परतियै इस्तेमाल च आह्नने जोग बनाया जाई सकदा ऐ, इसी ईंधन बनाया जाई सकदा ऐ। इस चाल्ली इस देआली तक्कर अस इस प्लास्टिक कचरे दे सुरक्षित निपटारे दा बी कम्म पूरा करी सकने आं। बस ध्येइया लोड़चदा ऐ। प्रेरणा लेई इद्धर-उद्धर दिक्खने दी लोड़ नेईं ऐ। गांधी हुंदे थमां बड्डी प्रेरणा केह् होई सकदी ऐ? मेरे प्यारे देशवासियो, साढ़े संस्कृत सुभाषित इक चाल्ली कन्नै ज्ञान दे रत्न होंदे न। असेंगी जीवनै च जो किश बी लोड़दा ऐ, ओह् ओह्दे चा मिली सकदा ऐ। इ'नें दिनें ते मेरा संपर्क बड़ा घट्ट होई गेआ ऐ, पर पैह्लें मेरा संपर्क बड़ा हा। अज्ज में इक संस्कृत सुभाषित थमां इक बड़ी म्हत्तवपूर्ण गल्लै गी स्पर्श करना चाह्न्नां। ते एह् सदियें पैह्लें लिखी गेदी गल्लां न, पर अज्ज बी इं'दा किन्ना म्हत्तव ऐ। इक उत्तम सुभाषित ऐ ते उस सुभाषित ने आखेआ ऐ, "पृथिव्यां त्रीणि रत्नानि जलमन्नं सुभाषितम्, मूढ़ः पाषाणखण्डेषु रत्नसंज्ञा प्रदीयते।" मतलब ऐ जे धरतै च जल, अन्न ते सुभाषित, एह् त्रै रत्न न। मूर्ख लोक पत्थर गी रत्न आखदे न। साढ़ी संस्कृति च अन्न दी बड़ी मती महिमा रेही ऐ। इत्थै तोड़ी जे असें अन्न दे ज्ञान गी बी विज्ञान च तब्दील करी दित्ता ऐ। संतुलित ते पोशक रुट्टी साढ़े सभनें लेई जरूरी ऐ, खास तौर पर महिलाएं ते नवजात शिशुएं लेई, की जे एह् गै साढ़े समाज दे भविक्ख दी नींह् न। पोषण अभियान दे अंतर्गत पूरे मुल्खा च आधुनिक वैज्ञानिक तरीके राहें पोषण गी जन आंदोलन बनाया जा'रदा ऐ। लोक नमें ते दिलचस्प तरीके कन्नै कुपोषण खलाफ लड़ाई लड़ा करदे न। कदें मेरे ध्यान च इक गल्ल आनी गेई ही। नाशिक दे अंदर मुट्ठी भर धान्य इक बड्डा आंदोलन होई गेआ ऐ। एह्दे च फसल दी बाड्ढी दे दिनें च आंगनवाड़ी सेविका लोकें थमां इक मुट्ठी अनाज किट्ठा करदियां न। इस अनाज दा इस्तेमाल बच्चें ते महिलाएं लेई गर्म रुट्टी बनाने च कीता जंदा ऐ। एह्दे च दान करने आह्ला व्यक्ति इक चाल्ली कन्नै जागरूक बसनीक समाज सेवक बनी जंदा ऐ। एह्दे मगरा ओह् इस ध्येइयै लेई आपूं बी समर्पित होई जंदा ऐ। उस आंदोलन दा ओह् इक सपाही बनी जंदा ऐ। असें सभनें परोआरें च, हिंदुस्तान दे हर कोने च अन्न प्राशन संस्कार दे बारे च सुने दा ऐ। एह् संस्कार उसलै कीता जंदा ऐ जिसलै बच्चे गी पैह्ली बारी ठोस आहार खलाना शुरू करदे न। लिक्विड फूड नेईं, सॉलिड फूड। गुजरात ने 2010 च सोचेआ जे की नेईं अन्न प्राशन संस्कार दे मौके पर बच्चें गी कम्प्लीमेंटरी फूड दित्ता जा, तां जे लोकें गी एह्दे बारै जागरूक कीता जाई सकै। एह् इक बड़ी गै शानदार पैह्ल ऐ जिसी हर कुतै अपनाया जाई सकदा ऐ। केईं राज्यें च लोक तिथि भोजन अभियान चलांदे न। जेकर परोआर च जन्मदिन होऐ, कोई शुभ दिन होऐ, कोई स्मृति दिवस होऐ, तां परोआर दे लोक सतदार रुट्टी, सोआदली रुट्टी बनाइयै आंगनवाड़ी च जंदे न, स्कूलें च जंदे न ते परोआर दे लोक आपूं बच्चें गी परोसदे न, खलांदे न। अपने नंद गी बी बंडदे न ते नंद च इजाफा करदे न। सेवा भावना ते नंद भावना दा अद्भुत मिलन नजरी औंदा ऐ। साथियो, ऐसी केई सारी निक्की-निक्की चीजां न जिंदे कन्नै साढ़ा मुल्ख कुपोषण दे खलाफ इक असरदार लड़ाई लड़ी सकदा ऐ। अज्ज जागरूकता दी कमी च कुपोषण कन्नै गरीब बी ते संपन्न बी, दौनें गै चाल्ली दे परोआर प्रभावत न। पूरे मुल्खा च सितंबर म्हीना पोषण अभियान दे रूप च मनाया जाग। तुस जरूर एह्दे कन्नै जुड़ो, जानकारी लैओ, किश नमां जोड़ो। तुस बी योगदान देओ। जेकर तुस इक बद्धे व्यक्ति गी बी कुपोषण थमां बाह्र लेई औंदे ओ, तां मतलब अस मुल्खै गी कुपोषण थमां बाह्र आह्नी सकने आं। हैलो सर, मेरा नांऽ सृष्टि विद्या ऐ ते में सैकंड ईयर दी विद्यार्थी आं। सर, में 12 अगस्त गी तुं'दा एपिसोड दिक्खेआ हा बेयर ग्रिल्स दे कन्नै, जेह्दे च तुस आए हे। ते सर, मिगी ओह् तुं'दा एपिसोड दिक्खियै बड़ा शैल लग्गा। सभनें शा पैह्लें ते एह् सुनियै खरा लग्गा जे तुसें गी साढ़े कुदरत, वन्य जीवन ते पर्यावरण दी किन्नी मती फिकर ऐ, किन्ना मता ध्यान ऐ। ते सर, मिगी बड़ा खरा लग्गा तुसें गी इस नमें रूप च, इक एडवेंचरस रूप च दिक्खियै। ते सर, में जानना चाह्गी जे तुं'दा इस एपिसोड दे दौरान तजुर्बा कनेहा रेहा? ते सर, खीरै च इक गल्ल होर जोड़ना चाह्गी जे तुं'दा तंदरुस्ती दा स्तर दिक्खियै साढ़े जनेह् नौजवान बड़े मते प्रभावत ते बड़े मते प्रोत्साहित होए न, तुसें गी इन्ना चुस्त-दरुस्त दिक्खियै। सृष्टि जी, तुं'दे फोन काल लेई धन्नवाद। तुं'दे आह्ला गै लेखा हरियाणा च सोहना थमां के के पांडे जी ते सूरत दी ऐश्वर्या शर्मा जी हुंदे कन्नै केईं लोकें डिस्कवरी चैनल उप्पर दस्से गेदे मैन वर्सेस वाइल्ड एपिसोड दे बारे च जानने दी इच्छा जताई ऐ। इस बारी जिसलै मन की बात लेई में सोचा करदा हा, तां मिगी पक्का भरोसा हा जे इस विशे च बड़े सारे सोआल औङन, ते होआ बी इ'यां गै। ते पिछले किश हफ्तें च में जित्थै बी गेआ, लोकें कन्नै मिलेआ, उत्थै मैन वर्सेस वाइल्ड दा बी जिक्र आई गै जंदा ऐ। इस इक एपिसोड कन्नै में ना छड़ा हिंदुस्तान, सगुआं दुनिया भरै दे नौजवानें कन्नै जुड़ी गेआ आं। में बी कदें सोचेआ नेईं हा जे नौजवान दिलें च इस चाल्ली कन्नै मेरी थाह्र बनी जाग। में बी कदें सोचेआ नेईं हा जे साढ़े देसै दे ते दुनिया दे नौजवान किन्नी बन्न-सबन्नी चीजें आह्ली बक्खी ध्यान दिंदे न। में बी कदें सोचेआ नेईं हा जे कदें दुनिया भरै दे नौजवानें दे दिलें गी छूह्ने दा मेरी जिंदगी च मौका औग। ते होंदा केह् ऐ? हुनै पिछले हफ्ते में भूटान गेदा हा। में दिक्खेआ ऐ जे प्रधानमंत्री दे रूपै च मिगी जिसलै बी, जित्थै बी जाने दा मौका मिलेआ, ते अंतर्राश्ट्री योग दिवस दे कारण हून हालात एह् बनी गे न जे दुनिया च जिस कुसै दे बी कोल जन्ना, बौह्न्ना, तां कोई ना कोई 5-7 मिंट ते योग दे सरबंधै च मेरे कोला सोआल-जवाब करदे गै करदे न। शायद गै दुनिया दा कोई बड्डा ऐसा नेता होग जिसने मेरे कन्नै योग दे सरबंधै च चर्चा नेईं कीती होऐ। ते एह् पूरी दुनिया च मेरा तजर्बा रेहा ऐ। पर इ'नें दिनें इक नमां तजर्बा होआ 'रदा ऐ। जेह्ड़ा बी मिलदा ऐ, जित्थै बी गल्ल करने दा मौका मिलदा ऐ, ओह् वन्य जीव दे विशे च चर्चा करदा ऐ, पर्यावरण दे सरबंधै च चर्चा करदा ऐ। शेर, बब्बर शेर, जीव सृष्टि, ते में हैरान आं जे लोकें दी किन्नी दिलचस्पी होंदी ऐ। डिस्कवरी ने इस कार्यक्रम गी 165 मुल्खें च उं'दी भाशा च प्रसारित करने दी योजना बनाई ऐ। अज्ज जिसलै पर्यावरण, ग्लोबल वार्मिंग, जलवायु परिवर्तन इक वैश्विक मंथन दा दौर चला करदा ऐ, मिगी मेद ऐ जे ऐसे च एह् कार्यक्रम भारत दा संदेश, भारत दी परंपरा, भारत दे संस्कार, यात्रा च कुदरत दे प्रति संवेदनशीलता, इ'नें सभनें गल्लें कन्नै दुनिया गी वाकिफ करोआने च एह् डिस्कवरी चैनल दा एपिसोड बड़ी मदाद करग, ऐसा मेरा पक्का विश्वास बनी गेआ ऐ। ते साढ़े भारत च क्लाइमेट जस्टिस ते स्वच्छ पर्यावरण दी दिशा च पुट्टी गेदी गैईं गी हून लोक जानना चांह्दे न। पर इक होर मजेदार गल्ल ऐ, किश लोक संकोच दे कन्नै बी मिगी इक गल्ल जरूर पुछदे न जे मोदी जी, दस्सो, तुस हिंदी बोला करदे हे ते बियर ग्रिल्स हिंदी जानदे नेईं न, ते इन्नी तेजी कन्नै तुं'दे बिच गल्लबात कि'यां होंदी ही? एह् क्या मगरा एडिट कीता गेदा ऐ? एह् इन्नी बार-बार शूटिंग होई दी ऐ? केह् होआ ऐ? बड़ी जिज्ञासा दे कन्नै पुछदे न। दिक्खो, एह्दे च कोई राज नेईं ऐ। केईं लोकें दे मनै च एह् सोआल ऐ, तां में इस राज गी खोह्ल्ली गै दिन्ना। उ'आं ओह् राज है गै नेईं। असलीयत ते एह् ऐ जे बियर ग्रिल्स दे कन्नै गल्लबात च टैक्नालजी दा पूरा-पूरा इस्तेमाल कीता गेआ। जिसलै में किश बी बोलदा हा, तां तुरत गै अंग्रेजी च कन्नो-कन्नी अनुवाद होंदा हा, कन्नो-कन्नी इंटरप्रिटेशन होंदा हा ते बियर ग्रिल्स दे कन्न च इक बिजन तार आह्ला लौह्का जनेहा उपकरण लग्गे दा हा। ते में बोलदा हा हिंदी, पर उसगी सनोचदा हा अंग्रेजी, ते ओह्दे कारण संवाद बड़ा आसान होई जंदा हा। ते टैक्नालजी दा इ'यै ते कमाल ऐ। इस शो दे बाद मती गिनतरी च लोक मिगी जिम कार्बेट नैशनल पार्क दे विशे च चर्चा करदे नजरी आए न। तुस लोक बी कुदरत ते वन्य जीवन ते वन्य जीवें कन्नै जुड़ी दी थाह्रें पर जरूर जाओ। में पैह्लें बी आखेआ ऐ, में पक्क गै आखना तुसें गी, अपने जीवन च उत्तर-पूर्व जरूर जाओ। क्या कुदरत ऐ उत्थै! तुस दिखदे गै रेही जागे, तुं'दे अंदर दा विस्तार होई जाग। 15 अगस्त गी लाल किले परा में तुसें सभनें गी गुजारिश कीती ही जे अगले 3 ब'रें च घट्टो-घट्ट 15 थाह्र ते भारत दे अंदर 15 थाह्र ते पूरी चाल्ली कन्नै 100% सैलसफा लेई गै ऐसी 15 थाह्रें पर जाओ, दिक्खो, अध्ययन करो, परोआर गी लेइयै जाओ, किश समें उत्थै गुजारो। बन्न-सबन्नताएं कन्नै भरोचे दा मुल्ख तुसें गी बी एह् बन्न-सबन्नतां इक शिक्षक दे रूपै च तुसें गी बी अंदरै थमां बन्न-सबन्नताएं कन्नै भरी देङन। तुं'दा अपने जीवन दा विस्तार होग, तुं'दे चिंतन दा विस्तार होग। ते मेरे उप्पर भरोसा करो, हिंदुस्तान दे अंदर गै ऐसी थाह्रां न जित्थुआं तुस नमीं स्फूर्ति, नमां उत्साह, नमीं उमंग, नमीं प्रेरणा लेइयै औगे। ते होई सकदा ऐ किश थाह्रें पर ते बार-बार जाने दा मन तुं'दा बी होग, तुं'दे परोआर दा बी होग। मेरे प्यारे देशवासियो, भारत च पर्यावरण दी केयर ते कंसर्न, यानी दिक्खभाल ते चैंता, स्वाभाविक नजरी आवा 'रदी ऐ। पिछले म्हीनै मिगी मुल्खै च टाइगर सैंसस जारी करने दा सौभाग्य मिलेआ। क्या तुस जानदे ओ जे भारत च किन्ने बाघ न? भारत च बाघें दी आबादी 2967 ऐ, 2967। किश ब'रे पैह्लै एह्दे शा अद्धे बी बड़ी मुश्कल कन्नै हे। बाघें गी लेइयै 2010 च रूस दे सेंट पीटर्सबर्ग च टाइगर समिट होआ हा। एह्दे च दुनिया च बाघें दी घटदी तादाद गी लेइयै चैंता जाह्र करदे होई इक धैया कीता गेआ हा। एह् प्रण हा 2022, 2022 तक्कर पूरी दुनिया च बाघें दी तादाद गी दूना करना। पर एह् न्यू इंडिया ऐ। अस लक्ष्यें गी तौले शा तौले पूरा करने आं। असें 2019 च गै अपने इत्थै टाइगर दी तादाद दूनी करी दित्ती। भारत च छड़ी बाघें दी तादाद गै नेईं, सगुआं संरक्षित इलाकें ते कम्युनिटी रिजर्व्स दी तादाद बी बधी ऐ। जिसलै में बाघें दे आंकड़े जारी करा'रदा हा, तां मिगी गुजरात दे गीर दे शेर दा बी चेता आया। जिसलै में उत्थै मुक्खमंत्री दी जिम्मेदारी सांभी ही, उसलै गीर दे जंगलें च शेरें दा इलाका सुंगड़ा करदा हा। उं'दी तादाद घट्ट होंदी जा'रदी ही। असें गीर च इक दे बाद इक केईं गैईं पुट्टियां। 2007 च उत्थै महिला गार्ड्स गी तैनात करने दा फैसला लैता। सैलसफा गी बधाने लेई ढांचागत स्हूलतें च सुधार कीते। जिसलै बी अस कुदरत ते वन्य जीवें दी गल्ल करने आं, तां छड़ा संरक्षण दी गै गल्ल करने आं। पर हून असेंगी संरक्षण थमां अग्गें बधियै दया गी लेइयै सोचना गै होग। साढ़े शास्त्रें च इस विशे च बी बड़ा शैल मार्गदर्शन मिले दा ऐ। सदियें पैह्लै साढ़े शास्त्रें च असें आखेआ ऐ, "निर्वणो बध्यते व्याघ्रो निर्व्याघ्रम छिद्यते वनम, तस्माद व्याघ्रो वनम रक्षेत, वनम व्याघ्रम न पालयेत।" यानी जेकर जंगल नेईं होन, तां बाघ मनुक्खै दी आबादी च औने गी मजबूर होई जंदे न ते मारे जंदे न। ते जेकर जंगल च बाघ नेईं होन, तां मनुक्ख जंगल बड्ढियै उसी तबाह करी दिंदा ऐ। इस करियै असल च बाघ जंगल दी हिफाजत करदा ऐ, ना कि जंगल बाघ दी। किन्ने उत्तम तरीके कन्नै विशे गी साढ़े पुरखें समझाया ऐ। इस करियै असेंगी अपने जंगलें, वनस्पतियें ते वन्य जीवें दा ना छड़ा संरक्षण करने दी लोड़ ऐ, सगुआं ऐसा म्हौल बी बनाना होग जेह्दे कन्नै ओह् स्हेई तरीके कन्नै बधी मठोई सकन। मेरे प्यारे देशवासियो, 11 सितंबर 1893, 1893, स्वामी विवेकानंद जी हुंदा ऐतिहासिक भाशन कु'न भुल्ली सकदा ऐ? पूरी दुनिया दी मनुक्ख जाति गी झनकोरी देने आह्ला भारत दा एह् नौजवान सन्यासी दुनिया दे अंदर भारत दी इक तेजस्वी पंछान छोड़ियै आई गेआ, जिस गुलाम भारत आह्ली बक्खी दुनिया बड़ी खराब भावना कन्नै दिक्खा करदी ही, उस दुनिया गी 11 सितंबर 1893 स्वामी विवेकानंद जनेह् महापुरुष दे लफ्जें दुनिया गी भारत आह्ली बक्खी दिक्खने दा नजरिया बदली देने लेई मजबूर करी दित्ता। आओ, स्वामी विवेकानंद जी होरें जिस भारत दे रूपै गी दिक्खेआ हा, स्वामी विवेकानंद जी होरें भारत दी जिस समर्थ गी जानेआ हा, अस उसी जीने दी कोशिश करचै। साढ़े अंदर ऐ, सब किश ऐ। आत्मविश्वास दे कन्नै चली पौचै। मेरे प्यारे देशवासियो, तुसें सभनें गी चेता होग जे 29 अगस्त गी राष्ट्र खेढ दिवस दे रूप च मनाया जंदा ऐ। इस मौके पर अस मुल्ख भरै च फिट इंडिया मूवमेंट शुरू करने आह्ले आं। अपने आप गी फिट रक्खना ऐ, देसै गी फिट बनाना ऐ। हर इक लेई, बच्चे, बजुर्ग, युवा, महिला, सभनें लेई एह् बड़ा दिलचस्प अभियान होग ते एह् तुं'दा अपना होग। पर ओह्दी बरीकियां अज्ज में निं दस्सने आह्ला। 29 अगस्त दा इंतजार करो। में आपूं उस रोज तफसील कन्नै एह्दे बारै दस्सने आह्ला आं ते तुसें गी जोड़े बिजन रौह्ने आह्ला नेईं आं, की जे तुसें गी में फिट दिक्खना चाह्न्नां, तुसें गी फिटनेस लेई जागरूक बनाना चाह्न्नां ते फिट इंडिया लेई, देसै लेई अस मिलियै किश नशाने बी तैऽ करचै। मेरे प्यारे देशवासियो, मिगी तुं'दा इंतजार रौह्ग 29 अगस्त गी फिट इंडिया च, सितंबर म्हीने च पोषण अभियान च ते खास करियै 11 सितंबर थमां 2 अक्तूबर स्वच्छता अभियान च ते 2 अक्तूबर पूरी चाल्ली समर्पित प्लास्टिक लेई। प्लास्टिक थमां मुक्ति पाने लेई अस सब्भै घर, घरै दे बाह्र, सभनें थाह्रें परा पूरी ताकत कन्नै लग्गी जागे ते मिगी पता ऐ एह् सब्भै अभियान सोशल मीडिया च ते धुम्म मचाई देङन। आओ, इक नमीं उमंग, नमें धैइये, नमीं ताकत दे कन्नै चली पौचै। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज मन की बात च इन्ना गै। फ्ही मिलगे। में तुं'दी गल्लें दा, तुं'दे सुझाएं दा इंतजार करगा। आओ, अस सब्भै मिलियै आजादी दे दीवाने दे सुखने दा भारत बनाने आस्तै, गांधी हुंदे सुखने गी साकार करने आस्तै चली पौचै। स्वांतः सुखाय। अपने अंदरै दे नंद गी सेवा भावना कन्नै प्रगट करदे होई चली पौचै। मता-मता धन्नवाद। नमस्कार।